जोहार जनाइला और आज भादो शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन के और आज कर दिन में हमनी मने करम पर्व के मनाइला। तो करम के पर्व के मना कर पहले एकम यहाँ तक जे पहुंचली हमें, तो वो चीज के कभी बताए चाहूँ मैं। रौरे मन के आज के जे करम पर्व कर हार्दिक शुभकामनाएं और बधाई देवती रौरे मन के। और कहानी के शुरू कर पहले जे हमनी कर एखन रौरे मन देखो था, हमनी कर अकड़ा मतीरार बेल लाइन में अकड़ा गड़ाई गड़ाई जी है, जेकर में हमार करम डर के 300 डर के गारोला है। तो यहाँ तक पहुंचे कर आगे थोड़े बहुत कुछ जानकारी है बता के सेके रौरे मन के हमें बताती, ध्यान से सुनबा और आवाज वगैरह दुनिया तो नहीं चाहिए, माइक नहीं के। रौरे मन अगर भेजे कटी का आय सकवा तो और बढ़िया हुई। करम पूजा के मनाए कर आगे हमनी कर जो भी गांव का जे कंवारी छोड़ी मने रहे ना और जे मन कर एक साल नहीं हुई रहे शादी करे, अगर मने शादी कर रहे और एक साल नहीं हुई है तो वो मने ये करम कर जे जावा हल वो जावा के उठा के ले सके ना। लेकिन जेकर एक साल पूरा हो जाए तो वो मने जावा के उठा के ले नहीं सके ना, उपवास राखे सके ना, लेकिन मने जावा के उठा के ले नहीं सके ना। मतलब हमने कर जे भी पुरखा मन है उन्होंने जैसे जानकारी दियन उकर हिसाब से जे जानकारी के मन के बताते। हमने कर जे करम पर्व हल तो कर सावन कर महीना में हमने कर कवारी छोड़ी मने उमने का करें नदी में जाए ना, नदी में जाकर बाद में जे कवारी छोड़ी मन रहे ना उमने नदी में जाए ना। लेकिन हमारे लिए तो नदी दूरिया है, चले हमने मने अगल बगल में देखिल जे छोटे मोटे कोनो नली वहां से साफा और शुद्ध पालू के ली के आवे ना और वहां से पानी ले जाए। हमने कर कवारी जे मैया मान से मन बतले ओकर बाद में बालू और पानी के लाने कर बाद में अपन जो अखड़ा है ओकर में सब कोई वो पानी के और बालू के इकट्ठा करे ना और अपन जे भी जे बीज मन रहेला जैसे भूटा हो गलक, चना हो गलक, दाल हो गलक या फिर तिल मन हो गलक, वो मन के एक जगह मिसाए ना। ओकर बाद में संगे संगे हुआ जे हल्दी कर पानी या फिर हमें जे चूना कर पानी ओकर मिक्स करे ना। ओकर बाद में फिर सब कोई एक तो गीत गावे ना जे जवा उठा कर आगे, जवा उठा कर आगे गीत के गावे ना। ओकर बाद में फिर जितना भी जे चना मने भूटा मने रहे दाल मन रहे सके अपवा के उठाई रहे, अगर वो मीट मछली खाई देल या फिर कोनो भूल भाल करेल होने से उकर सबूत उकर जावा एक तो उकर में ठीक से नहीं उगेला या फिर उकर जे जावा है उकर में पोका लग जाए नहीं पड़का। तो ऐसा हमने कर जे पूर्वज मने पता है ना, तो सेले कहल जाए जे कवारी छोड़ी मने जे जावा उठाए होने से उनके निरामिष मीट मछली जे उनके खाए नहीं पड़ेल और सुबह शाम उनके धूप धुवन करे पड़ेला, पानी मन के छिड़के पड़ेला। और जितना भी श्रद्धा रहे, जितना भी अपन इच्छा से अगर सच्चे भाव मन से सच्चे भाव से अगर उन्हें वो जावा कथी करे ना उनसे वह नियर उमन कर जे जावा तो लहलाएला। ओकर बाद में वो जावा के कौन दिन जे भादो का शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में जे कि आज वो दिन है के ये दिन में उमने अखड़ा में जमा होए ना। ओकर बाद में 300 जे छोड़ा मने रहन जे कवाड़ा छोड़ा मने उ मन के आज कर दिन में करम कर 300 डर के लाने के लिए जाए पड़ेला। और कहल जाए जे कहानी में जे अपन गांव कर एरिया में नहीं हो चाहिए करम कर गाछ हो, अगर अपन गांव कर जे एरिया में अगर करम कर गाछ है उकर डायरी के लानबे वहीं से उठो सही पूजा नहीं होएला। उकर ले दूसरा गांव में अगर करम कर डाली रहेला वहां से उ करम कर डाली के 300 काट के लाने पड़ेला। और जे मने करम कर डाली के लाने के लिए जाए ना उ मन के उपवास रखे पड़ेला। ओकर बाद में वहां से जे करम कर गाछ जगह पहुंचे कर बाद में फिर उमन के अर्जी प्रार्थना करल जाए, उके जागृत करल जाए कि इतना साल तक तो के साल भर तो हमें याद नहीं कर ले, लेकिन एखन एक साल कर बाद में तो के फिर से याद करो थी, जागृत करल, धूप धूप लगाना। ओकर बाद में फिर वहां से करम कर डाली के काटे के लिए परमिशन ले पड़ेला करम राजा से। ओकर बाद में 300 डाली के काटल जाए और कहल जाए जब करम कर डाल के काटल जाए से टाइम में ओकर जे डाली जमीन में नहीं सटक चाहिए, मतलब ऊपर के लोके पड़ेला, अगर नीचे सेट जाए होने से भी वो डाली के नहीं लाने ना ओके छूट देन दूसरा काटल जाए। तो सेले जो भी करम डर के काटे के लिए जाए उन्होंने ध्यान रखवा कि कभी भी करम डर के काटे के जाए से जमीन में नहीं गिरे चाहिए। ओकर बाद में ओके लाने कर बाद में ढोल मंजर कर साथ में नगा के साथ में ओके परघात लानल जाए। तो हमने तो सबनी से ट्यूशन करे के, तो परघात लाने के बाद में फिर अखड़ा में ली के आवेना। से टाइम में जे कवारी छोड़ी मने आहेन, जे मैंने जवा उठाएन और उपवास रखेन, उ मनकर बतले का करल जाए, जे करम कर डाल के सबसे पहले तो लोटा पानी के साथ में ओकर जे फेर होल के धोवल जाए। ओकर बाद में फिर अम्बा कर पत्ते के साथ में लोटा में पानी रहल, ओके छिड़कल जाए, ओके शुद्धिकरण करल जाए। ओकर बाद में फिर जे हमने के जे छोड़ा मने जे उपवास रख रहन, उमन कर बतले ओके या गाड़ल जाए। गाड़े कर बाद में फिर जे एक तो अगर बतले कहल जे एक तो कहानी होला, जैसे कि कोनो जगह हमें पूजा पाठ करेला, उनसे पंडित रहेला, लेकिन हमने के आदिवासी मन कहल एक तो बैगा कहल जाए या फिर पहान कहल जाए या फिर पंडा कहल जाए। ऊपर बतले कहानी के कहल जाए, मतलब ओहो एक तो एक जाबा होने से हमने कर पूजा कर विधि एक है। तो एखन पांडा के रूप में, पान के रूप में एखन मुख्य कहानी कहे के लिए मौका दिहन। तो हमने कर मोतीघाट बेलन कर जे हमने कर छोट बड़ जे भी दादा बहन आहन, आयो बाबा मन ने रोहरे मन के मैं जोहार कहत हन। और आज कर जे करम कर त्योहार है के वो कहानी के शुरू कर पहले रोहरे मन के मैं गोर लागत हन। और ये कहानी के बढ़िया से सुनबा, काले इकर में हमने कर जे बहुत कुछ राज छुपोला है, वो राज मन के तो नहीं जाने के सकबा। कहानी का पार्ट पार्ट में दर्शा लुके, तो वो चीज के बढ़िया से सुनबा जानबा होने से आने वाला समय में यह टाइप से हमने मने अच्छा से धूमधाम से करम परब के मनाल जा मना सको। घुटना टेक के, घुटना टेक के, हाँ। लागले। और मन से मैं अनुमति मांगो तो कहानी के शुरू कर पहले का अनुमति है? रोरेमन के धन्यवाद अनुमति दे के लिए। तो रोरेमन ध्यान से कहानी के सुनबा। जे बहुत पहले एक ठो बस्ती में, एक ठो गांव में, एक ठो राज्य में दुई ठो दंपति रहन, बूढ़ा बूढ़ी। तो उ मन के जीवन में शादी होकर बहुत साल बीत जे रहलक, लेकिन उनकर बावजूद भी उमन कर जीवन में कोनो संतान कर प्राप्ति नहीं हुई रहल, मतलब उमन कर जीवन में कोनो संतान नहीं हुई रहलक। सेकर वजह से वो मने बहुत ज्यादा दुखी रहत रहन। और वो दंपति मने जे उमन का नाम बता के ले चाबू रहे मन के, जे हमने कर जे किताब है, किताब में तो बिरसा कहल जाए बूढ़ा के और जे बुढ़िया है के दंपति उके कहल जाए नन की। लेकिन कहानी का दौर में हमें देखे बहुत सारा वीडियो सीडियो मन में भी कि ननका और ननकी दुई ठो दंपति बूढ़ा बूढ़ी रहन कहल जाए, जे मन कर बहुत साल शादी होकर बावजूद भी उनकर छुआ पुता नहीं होत रहे। ठीक है? तो जे गरी मन ठीक है काबू से गरी जे मैया मन आ से मन कहबा ठीक है, कहबा हाँ कहबा। तो बहुत साल बीत जाल, शादी होकर बावजूद भी उनका छुआ पोता नहीं होएला, ठीक है? ओकर बाद में का हो जाल, जब भी मने काले जे दंपति मन रहन, वो मने खेती बाड़ी काम करे कोला रहन, से सुबह काम धंधा खत्म करके, घर के काम धंधा के खत्म करके मने अपन खेती के बाड़ी कर काम ले चल जाए। लेकिन ओकर बाद में फिर मने काम धंधा खत्म करके मने खेत बाड़ी काम करे के लिए जाए ना, से भी देखें कि सब बटे हरा भरा है, सब बटे खुशहाली है, तो मन के देख के मन कर मन बहुत पसंद हो जाए, खुश हो जाए। लेकिन जैसे शाम का समय आवेल, शाम होकर बाद में घर वापसी का समय है, घर वापसी आवेन तो देखें कि घर तो पूरा सुनसान है, ठीक है? तो सुनसान देख के कोनो चीज से उदास हो जाए। ओकर बाद में फिर अपन काम धंधा के, घर का काम धंधा करके, खाना वाना खाई पी के उन्हें फिर से सो जाए। तो इसलिए करके उमन कर बहुत समय बीतल और उमने आपस में बात करें बुढ़ा बुढ़ी कि इतना समय हो गया, खाने का कोनो औलाद न के, छुआ पुता न के, अच्छा तो नहीं लागल, लेकिन का करो, उमन भी मजबूर है, बेसहारा है। लेकिन का है कि एक रात जे ननकी ननका कर बुढ़िया उके रात में सपना आवेल। सपना में का जे करम राजा उके दर्शन देवेला और ननकी के कहल, ननकी के कहला कि हे ननकी, तो इतना दिन से शादी ब्याह होकर बाद में तुमको कोनो छुआ पुता नहीं होते, लेकिन तोर जे श्रद्धा है, जे तोर भक्ति भाव है मोर प्रति बहुत अच्छा है। ओके देख के मैं तोके दर्शन दिलो और दर्शन देख कर बाद में तोर से मैं एक तो गुहार करो थन, तोके एक तो जानकारी देवो थन जे भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में तो है नदी कर उस पार से एक तो करम कर गछ से 300 डाली के लेके आबे। ओकर बाद में उके लेके आकर बाद में फिर अपन अंगना में, अखड़ा में ओके गाड़बे। ओकर बाद में ओकर सेसा ससुर करबे। ओकर बाद में ओकर पूजा पाठ करबे, ओकर सेवा करबे। होने से तोर जे मनोकामना है, जे तो दुख तकलीफ हो, वो हमेशा ले दूर हो जाई। ठीक है? तो दूर हो जाए के कहेला। ओकर बाद में फिर उस सपना के देखेल। ओकर बाद में फिर जैसन बिहान होल, बिहान होकर बाद में फिर उठेल। ओकर बाद में सबसे पहले अपन पति के बताएला कि हे ननका, मैं तो रात में करम राजा एक तो सपना में आई रहलक और मोके कहलक कि अगर हमनी मने नदी कर उस पार में जे करम कर डाली गाछ है, वहाँ जाए के 300 करम कर डाली के लेके आनो। ओकर बाद में फिर उके अखड़ा में या अंगना में गैर के ओकर सेवा ससुर करो। ओकर बाद में फिर ओकर पूजा पाठ करो, अर्जी प्रार्थना करो। उनसे हमनी के जो दुख तकलीफ है, वो तो दूर हो जाए। ठीक है? तो दूर हो जाए के कहला। ओकर बाद में फिर ननका जे वो अपन पत्नी के कहल, ननकी के, ये तो बढ़िया बात है के जे ईसन कही के देखिला। कल इतना साल तक शादी ब्याह कर बाद में हमने का चुआ पुता नहीं होते, ये चीज के हमें मान के देखिला। ओकर बाद में दोनों पति पत्नी कर बीच में, ननका और ननकी कर बीच में विचार विमर्श होएला। ओकर बाद में सहमति जताए ना। ओकर बाद में ननका तो का करेल, वह भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में उठो का करेल, नदी कर उस पार में जाई के करम कर 300 डैर के लीक आवेला। ओकर बाद में ओके अपन अखड़ा में, अपन अंगना में गाड़ेल। गाड़े कर बाद में ए तरीका से जे आज कर दिन में हमने कर जे छुआ बने जे टाइप से बैठेन। ओकर बाद में पूजा पाठ चलो थे, जे टाइप से आरती मने करो थे, उसने सेवा ससुर करके, आरती करके, अर्जी प्रार्थना करके, मने पूरा रात बैठ नाच गान करके, विजरण करके बिहान करे ना। ठीक है? तो ओकर ठीक पूजा कर बाद ठीक 9 महीना कर बाद में देखल जाए कि उ दंपति कर, ननकी कर एक ठो बच्चा होएला। लेकिन बच्चा तो होलक, अब ओकर में नाम का रखो? तो सेकर में बूढ़ा बूढ़ी कर बीच में, ननका ननकी कर बीच में विचार होल कि एह करम राजा के हमने मने अजी प्रार्थना कर के हमने मन कर संतान कर प्राप्ति होलक, से ले ये हमने कर जे पहला औलाद है के, हमने कर जे बच्चा है के, सेकर नाम हमें का रखो? एह करम राजा कर नाम में हमें कर्मा रखो। से ले ये पहला जो बच्चा होल, ओकर नाम का रखल जाए? कर्मा। ठीक है? तो ओकर बाद में कर्मा नाम रखे ना। ओकर बाद में ठीक और एक साल कर बाद में इसने मने भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी कर दिन में इसने मने पूजा पाठ करे ना, सेवा ससुर करे ना। तो ठीक दूसरा साल में और एक उमन कर बच्चा, मतलब औलाद पैदा होएला। तो ओकर नाम फिर रखल जाए धर्मा। काले धर्म करने से ही कर्म मिलेल ने, से ले ओकर नाम का रखल जाए? धर्मा। और कहल जाए जे सात भाई, ओकर बाद में एक तो बहन कह के, लेकिन विशेषकर कर्म कर जे कहानी से में कर्मा और धर्मा कर ही कहानी के बताल जाए, से ले मैं कर्मा और धर्मा कर ही कहानी के और एमन के ये आज पूजा कर दिन में मैं बताता हूँ। ठीक है? तो अब जैसे उन्होंने पूजा पाठ करके, सेवा ससुर करके, करम राजा के रिजरंग करके उन्होंने अपन जिंदगी में खुशहाली पावेना, दूसरे संतान कर औलाद ये प्राप्ति भी होवेला। ओकर बाद में का होल कि मन के अपन शादी ब्याह हो जाए, चुआ पुता हो जाए और बहुत समय बीत जाए, कई बरस बीत जाए, लेकिन उकर जे माए बाप हैं, उमन कर भी इनकाल हो जाए, मतलब उमन भी मर जाए। ओकर बाद में फिर उनकर जिंदगी खत्म हो जाए। लेकिन ओकर बाद में जो उनका चुआ पुता मन रहन, शादी ब्याह कर बाद में औलाद मन आयन। ठीक है? तो परिवार भी बड़का हो जाए, हरा भरा हो जाए, बड़का परिवार हो जाए। लेकिन बाद में का देखे नहीं मने कि उनकर जिंदगी में और दुख तकलीफ आवे के लिए शुरू कर होते। काले परिवार के पोसे के लिए, रोजी रोटी चला के लिए बहुत दिक्कत होते। काले परिवार तो बड़का हो गया नहीं। चल, अब उनके दिक्कत होएला, से टाइम में दोनों भाई विचार करे ना, कर्मा और धर्मा, कि ये भाई। हमने मने का करो, हमने कर परिवार तो बहुत बढ़ गेला। एखन हमने कर खर्चा पानी करे के लिए, हमने कर जीविका चला के लिए दिक्कत होते है। तो हमें ऐसे करील कि हमने कर पत्नी मन के, छुआ पुता मन के छोड़ के हमने मने परदेश में जाइला। परदेश में जाके वहाँ काम धंधा खोजिला, वहां से काम धंधा करके तब जाके हमने मन कर परिवार को अच्छा से चली के मने विचार करें। ठीक है? तो जब दोनों परिवार, दोनों भाई कर बीच में विचार हो जाए कि परदेश जाए पड़ी, ओकर बाद में अपन परिवार के सामने साक्षी करके उनके मने बुझाई के फिर परमिशन लेवे ना, अनुमति लेवे ना कि हमने मने एखन परदेश में जाती, दूसरे राज्य में जाती काम कर तलाश में, वहां से काम धंधा करके तोहनी मन कर खर्चा पानी कर व्यवस्था करो कह के। ओकर बाद में दोनों भाई मने कर्मा और धर्मा अपन परिवार से अनुमति मांग के, परमिशन मांग के मने परदेश चल जाए ना। ठीक है? तो परदेश जाकर बाद में काले मन तो खेती गृहस्थी कर काम करत रहे ने। तो खेती गृहस्थी करे का मतलब उन्हें कर्मठ रहन और बहुत मेहनती रहन से ले वो मन के शहर में जाके काम भी जल्दी मिल जाए। और मने जानल कि जे मेहनती मिल रहेला, जे काम धंधा में रुचि रखेला, ओके काम भी जल्दी मिलेला नहीं। तो ऐसे ले मने खेती गृहस्थी करत रहन, काम धंधा अच्छा से करे कला रहन कह के शहर में जाके, दूसरा राज्य में जाके उनके जल्दी से काम मिल जाए। काम मिले कर बाद में उन्हें बहुत संपत्ति कई साल में उन्हें अर्जित कर जाए। ओकर बाद में फिर उमन के मन खटखटाल, उमन के चिंता सताल कि हमें तो परदेश में आई गेली और अच्छा से जीवन जिंदगी बीतोते हमने कर, लेकिन हमने का जो परिवार है, हमने का जो पत्नी मन है, छुआ पुता मन है, उन तो दुख तकलीफ में है। अब हमने मन के का करे पड़ी? अपन राज्य में, अपन बस्ती में, गांव में वापस आए पड़ी। ठीक है? तो उमन कर बीच में फिर विचार होएला कि हाँ भाई, अब तो हमने के काफी समय हो जाइए, काम धंधा हो जाइए, हमने कर बहुत संपत्ति अर्जित कर चुकी, अब हमने मन के का करे चाहिए? घर वापस लौट जाए चाहिए। ओकर बाद में विचार करके उन्हें फिर दूसरा दिन बिहाने बिहान उन्होंने का करे ना, अपन रईस, अपन गांव बस्ती में लौटे के लिए निकल पड़े ना। ठीक है? तो उसमें लौटते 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 उमन के बहुत समय बीत जाए। ओकर बाद में फिर का होल कि उमन के थकावट महसूस होला। ओकर बाद में उ मने का करेन, एक तो करम कर गछ कर ही नीचे बैठ के जे एक तो छाई में बैठे ना। लेकिन दुर्भाग्य कर बात है कि वो जे छाई रहल, उठो करम गछ कर ही नीचे बैठे हैं। मने तो करम कर छाई ही रहेला से तमें विचार करें कि हे भाई, अब हमें कते की जगह बैठ के आराम करीला। तो सही टाइम में ओकर जे छोटका जे भाई रहला, जे धर्मा, उठो कहेला कि हे दादा, कर्मा दादा, तो ये जगह कटिक बैठ, मोके तो कटिक झाड़ा पेशाब लागत है, मोहे कटिक दूसरा बटे होई के आवत होन कह के अपन बड़का जे दादा रहल कर्मा के ओके परमिशन मांगेला। ओकर बाद में ओकर जे भाई रहल, उठो परमिशन लेके का करेल, झाड़ा पेशाब करे के लिए चल जाए। तो ओहे दौरान में का होल, जे जे बड़का जे दादा है के कर्मा, ओकर तो जब शहर में जाए रहन, दूसरे राज्य में जाए रहन काम धंधा करे के लिए, तो बहुत सारा धन संपत्ति लेके आवे नहीं। तो ओकर तो अपन अपन गठी होला, पोटा लेल। आज कर तो बैग में या फिर सूटकेस में नहीं लाने नहीं, मने अपन अपन गठी के, मतलब मोटरी के बहन के लेके आवत रहन। तो जे टाइम में वो झाड़ा पेशाब करे के लिए जायल छोटका भाई धर्मा ठो, से टाइम में ओकर जे बड़का भाई जे कर्मा, वो तो का देखेल कि भाई तो झाड़ा पेशाब ले जाई है, ओकर जे पोटला है वो तो है जगह है। तो ओकर मन में का आवेल? लालच चल आवेला। ठीक है? तो लालच आवेल से टाइम में बड़का भाई तो का करेल, छोटका भाई धर्मा कर पोटली के खोलेल और वहां से कुछ पैसा उठो। पहले करनी एखन करनी तो जे नोट पैसा नहीं रहत रहे नी, पहले के समय में तो 1 आना, 2 आना ऐसन रहत रहे। ओकर ले वो गठी बगड़ा रहे, तो वहां से कुछ आना पैसा मन के का करेल, संपत्ति मन के वो अपन जे गठी रहेल, अपन जे झोला रहेल, सेकर में उठो लिखे, मतलब साइज देवेला। ओकर बाद में अपन भाई के तो नहीं बताएला। ओकर बाद में दोनों जब ओकर जे छोटका भाई धर्मा तो वापस आई जाए, ओकर बाद में कहल कि दादा, अब हमने मन के आगे चले चाहे, काफी समय हो जाइए। वह जगह विश्राम करके मने नाश्ता पानी करे ना, खाए पिए कर बाद में थोड़ा विश्राम करे कर बाद में मने फिर अपन राज्य में, अपन बस्ती में लौटे के लिए काम के शुरू करे ना। ठीक है? तो ओकर बाद में आते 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 बहुत समय बीत जाए। बहुत समय बीते कर बाद में फिर मने अंत में का करेन, वो अपन जे गांव रहल, बस्ती रहल। ओकर जे किनारी में तो तालाब रहलक, वो तालाब कर किनारे मने फिर से विश्राम करे ना। फिर कहन कि जगह विश्राम करे काले इतना दूर से हमने अपन दूसरा राज्य से आई ही, इतना संपत्ति अर्जित करके आई ही, तो हमने मन कर अपन जे परिवार मन आयन, अपन जे छुआ पुता मन, पत्नी मन आयन, गांव वाला मन के तो हमने कर आदर सत्कार करे के चाहिए, परघाई के लगे चाहिए नहीं। तो से लोगों ने विश्राम करे ना। ओकर बाद में फिर कहना कि हे भाई, हमने मन तो कर्मा और धर्म है कि हमने मने दूसरा राज्य से संपत्ति कमाई के, धन दौलत के लेके आवते, तो गांव में जा, ओकर बाद में फिर हमने के परिवार और मन के, पत्नी मन के खबर दे जे तोनी का जे पति है, तोनी का जे भाई मन है केन, बाबा मन है केन, वो मने कर्मा धर्मा वापस आई जैन और गांव कर बारे जे तो पोखरा है, वो पोखरा के किनारे मने विश्राम करो थे। तो मन के तूने आदर सत्कार करके, उनके परगाई के, उनके ली के आवे के, वहां जाबा के खबर देवे के कहेला। ओकर बाद में वो जे आदमी रहेल, वो जे दादा रहेल, वो तो अपन गांव में जाएला। ओकर बाद फिर अपन जे आजे कर दिन रहेल, जे भादो कर शुक्ल पक्ष कर एकादशी में कर दिन ही रहलक वो दिन भी। और वो दिन देखल जाए कि जब वो अपन गांव में जाए, से टाइम में जे है नहीं जिसे हमें के बैठी, उसने करम राजा कर पूजा सत्कार करके सब कोई अपन बीच रंग में पूरा लीन आए। ओकर बाद में अपन जे परिवार वाला मन के, कर्मा धर्मा कर परिवार वाला मन के बताएला। लेकिन करम पूजा कर जे त्योहार चलो थे कह के गीत रंग मन चलो थे, से ले वो भी अपन कहानी मन के सुने के लिए रिज रंग में व्यस्त हो जाला, से ले वो वापस जाके ले नहीं सकेला। ठीक है? तो अब देखो थे, बहुत इंतजार करो थे जो दादा के तो भेजली हमने मने, लेकिन उमन तो एखन भी हमने के परिवार वाला माने नहीं आवत है हमके आदर सत्कार करे के लिए, परगाई के ली के जाए के लिए। तो से टाइम में वो का करेल, अपन जे छोटका जे भाई रहेल धर्मा, ओके कहल, ए भाई, आप इसन कर, तोहे चल जा, अपन परिवार वाला मन के, अपन भौजी मन के, अपन छुआ पुता मन के बताबे जे बड़का जे दादा है।